अरे वाह, का बात हे, सब्बे झन टीवी देखत हव एक संग? हाँ, तो वर्ल्ड कप चलत हे, इंडिया के मैच हे, अब बैठ तहूँ देख। ये बाहिर ले चिव चाव आवाज काय आत गा? दरुहा ताय, पी के बकत हे। ये दरुहा मन ताय बकर बकर करत रहिथे, 10 रुपया रहय नहीं, अंबानी बन जथे, पिए के बाद शेर बन जथे। बात तो ते सही कहत हस साहू जी, लेकिन एमन अतना कड़वा ल भी पी लेथे, त एमन ला काहीं लागत होही का, का लागत होही जे एमन अतका दारू पीथे? अरे रुक गा, मैं बतात हूँ, दरुहा मन ला दारू पिए के बाद चार ठन कैमरा स्टैंड हे, तेन आठ ठन दिखे लग जाथे। अरे कैमरा स्टैंड तो दू ठो हे। अमेरिका क्या कहता था? मतलब यहू पिए, गंगाधर ही शक्तिमान। ला तो बेल तेला मोर कमरा में हवय रे।